रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरौनगढ़ म्यूजिक बोला बम नाचे कवरिया जमके बोला बम नाचे कवरिया जमके कि गजबे कांवर लचके कि रहिया में चले बचके कांधे से कांवर एको इंच नाही खसके कांधे से कांवर एको इंच नाही खसके कि गजबे कांवर लचके कि रहिया में चले बचके खुशी से डोलता देखी सब हो चिलम चढ़ावे जब पावर होके कम हो चिलम चढ़ावे जब पावर होके कम हो हारे न बम लोग रहिया में चले डटके हारे न बम लोग रहिया में चले डटके कि गजबे कांवर लचके कि रहिया में चले बचके बिकेश दीवाना चढ़ावे बेलपतैया अरे खुश होई मन सुन मुकेश भैया खुश होई मन सुन मुकेश भैया राइटर रुपेश चलेला रहिया में सटके राइटर सूरज चलेला रहिया में सटके कि गजबे कांवर लचके कि रहिया में चले बचके रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरौनगढ़।